दशकं 75 नारायणाखिलगुरु भगवन्नमस्ते सर्वत्र गोविन्दनामसङ्कीर्तनं गोविन्दा गोविन्द श्रीहरये नमः। प्रातः सन्द्रस्तभोज क्षितिपतिवचसा प्रस्तुते मल्लतूर्ये सङ्घे राज्ञां च मञ्जान् अभिययुषि गते नन्दगोपेऽपि हर्म्यं कंसे सौधादिरूढे त्वमपि सह बलः सानुगच्चारुवेषो रङ्गद्वारां गतो भू कुपितकुवलया पीडनाघावलीढं पापिष्टापेहि मार्गात् द्रुतमिति वचसा निष्ठुरक्रुद्धबुद्धे अम्पष्टस्य प्रणोदात् अधिगजवजुषा अस्ति न गृह्यमानः केलीमुक्तोत गोपी कुचकलशचिरस्पर्धिनं कुम्भमस्य व्याहत्यालीयतास्त्वं चरणभुवि पुनर्निर्गतो वल्गुहासि अस्तप्राप्योऽप्यगम्यो झटिति मुनिजनैः एव धावन् गजेन्द्रं क्रीडन्नापात्य भूमौ पुनरभिपतत तस्य दन्तं सजीवं मूलादुन्मूल्य तन्मूलगमहितमहा मौक्तिकान्यात्ममित्रे प्राधात् स्वं हारमेभिर्ललितविरचितं राधिकायै दिशेति गृह्णानं दन्तमंसे युतमतहलिना रङ्गमङ्गाविशन्तं त्वामङ्गल्यांगभङ्गीरभसहृदमनो लोचना वीक्ष्य लोकाः अंहो धन्योऽनुनन्दो नहि नहि पशुपा लङ्घना नो यशोधा नो धन्ये क्षणा स्म त्रिजगति वयमे वेति सर्वे शंसुः पूर्णं ब्रह्मैव साक्षात् निरवधि परमा नन्दसान्दप्रकाशं गोपेषु त्वां व्यलासी न खलु बहुजनैस्तावधावेदितो भूः दृष्ट्वा त्वां तदेधं प्रथममुपगते पुण्यकाले जनौघा पूर्णानन्दा विपापात् सरसमभिजगुस् त्वत्कृतानि स्मृतानि चाणूरो मल्लवीरस्तदनु निपगिरा मुष्टिको मुष्टिशाली त्वां रामञ्जाभिपेदे झटितिमितो मुष्टिपातातिरूक्षम् उत्पातापातनाकर्षणविविधरणान् यासतां तत्र चित्रं मृत्योः प्रागेव मल्ल प्रभुरघमदयं भूरिशो बन्धमोक्षान् आदिकष्टं कुमारौ सललितवपुषौ मल्लवीरौ कठोरौ न द्रक्ष्यामो व्रजामस्त्वरितमिति जनो भाषमाने तदानीं चाणूरं तं करोद्भ्रामणविगलतसुखं भोतयामासितोर्व्यं पिष्टो भून्मुष्टिकोऽपि धृतमतहलिना नष्टशिष्टैर्दधावे कंस संवार्य तूर्यं कलमतिरविधन् कार्यमार्यान् पितॄंस्तान् आहन्तुं व्याप्तमूर्तेस्तव च समशिषद् दूरमुत्सारणाय रुष्टो दुष्टोक्तिभिस्त्वं गरुड इव गिरिं मञ्चन्नुदञ्च खड्गव्यावल्गतुस्संरहमपि च हठात् प्राग्रहीरौग्रसेनीम्
सद्यो निष्पिष्टसन्धिं भुवि नरपतिमा पात्य तस्योपरिष्टात् त्वय्यापात्येतदैव त्वदुपरिपतिता नाकिना पुष्पवृष्टिः किं किं ब्रूमस्तधानीं सततमपि भिया त्वद्गतात्मा सभेजे सायुज्यं त्वद्वदोक्ता परमपरमियं वासनाकालनेमेः तद्भ्रातॄनष्टपिष्ट्वा धृतमतपितरौ सन्नमन्नुग्रसेनं कृत्वा राजानमुच्चैर्यदुकुलमखिलं मोदयन् कामधानैः भक्तानामुत्तमञ्जोत् धवममरगुरोराप्तनीतं सकायं लब्ध्वा तुष्टो नगर्यां पवनपुरपते रुन्धि मे सर्वरोगान्। सर्वत्र गोविन्दनामसङ्कीर्तनं गोविन्दा गोविन्दा।